नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव और भोजपुरी अदाकारा आम्रपाली दुबे जी के फिल्म आशिकी के बारे में जोना के लेके को बहुत ही शानदार खुशखबरी आयल बा, जो कि आप लोग वीडियो के थंबनेल में देखी ले लो। फिल्म के ऑफिशियल पोस्टर यानी कि फिल्म के फर्स्ट लुक जो ना कि आप सब ट्रेलर लुक भी कहनी वो आ चुकल बा, लेकिन अभी डिजिटली ना आयल बा। इस सिनेमा हॉल के बाहर लागा रहे पोस्टर, जो कि केहू स्क्रीन के जोन फोटो बा उ घींच के यूट्यूब पर, फेसबुक पर, हर जगह पर अपलोड कर देले बा। यही चलते सोचनी कि आप लोगन के भी एक जानकारी जरूर दे दी कि एक रिलीज डेट पूरा कन्फर्म कर दिया गया बा। जी हाँ, छठ पूजा के शुभ अवसर पर खेसारी लाल यादव और आम्रपाली दुबे जी के ई फिल्म आप लोगन के नज़दीकी सिनेमा हॉल में रिलीज़ हो जाई, बिहार और झारखंड में। जी हाँ, एकरा अलावा बाकी जो ना आप लोग पोस्टर देख सकता नहीं सामने स्क्रीन पर, काफ़ी शानदार एक लोगो बा। खेसारी जी के लुक बहुत ही ज़बरदस्त बा और आम्रपाली दुबे जी तो पहली बार है में हईले बाड़ी। साथ में फिल्म के डायरेक्टर पराग पाटिल जी बाड़े, फिल्म के प्रोड्यूसर प्रदीप के शर्मा बाड़े और फिल्म के जो ट्रेलर बा वो पते बा आप लोगन के कि दशहरा के आसपास रिलीज़ कल जाई। और जैसे ही ट्रेलर रिलीज़ हुई आप लोगन के पूरा सूचना हम लेके आ जाएम, चाहे ओकर डेट आवे। और जौन ही पोस्टर बा ये जब डिजिटली फेसबुक पर रिलीज़ हुई पूरा ऑफिशियल HD लुक में, तब आपके पास हम जरूर लेके आएम। और अभी ये खबर आप लोगन के कैसे लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताई। और आगे के अपडेट जाने खातिर चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी और खबर के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी और चैनल के सब्सक्राइब कर दें। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।